की कहियो? हाँ। की कहबो? बोल ने, तू कतऽ रहिए? की कहियो? तोरा की पूछै छियौ? की कहबो? हाँ, बोल ने। तोहर बाप जहिया से जन्मल, ओकर मूड़न नहि करेलो यो? आब हो रे, हम अपन बाप के तोरे मुड़न करे ले रखने रहियो? कैसे रहती एते से लए के एते के। मोचे रहती एते से लए के एते के। आ काक में घोड़ा रह। आ पैर के सिनूर लगा दे। सिनूर? हाँ। ऊ तोर ककार यो। के? ऊ तोर ककार यो। हमें देखलिए ये। मुंह पुले के बाप कहने रहे। आ मोटका या लेने रहे। पीछा से नंगड़ी रहे। नंगड़ियो रे? हाँ। की सब कहलकौ रे? कहलके, जो तू अपना माय बाप के बोला के ले दे। तू भोजन के बारे में नहीं हमें पूछल है? कहलके, हमें 7 दिन 7 रात के भूखल भी बराबर छियै। तो अपना माय बाप के बोला के ले दे, तो अपना माय बाप के हाथ से भोजन लिखे छो। तू भोजन के बारे में नहीं पूछलो कि बाबा, भोजन की करबो? सब कुछ पूछलिए। कहलके, तोरा हाथ से भोजन नहीं लिखे छो। तब? अब तोरा माता पिता के हाथ से। हरिनिया। हाँ स्वामी। आ बड़ी मार में बात ये कि अपना दरवाजा पर ला गई है कोई संत एलो ये। जाके दरवाजा पर देखबै स्वामी, के मुनि महात्मा बाबा छी। हरिनिया, तू नित दिन कहे रहो कि स्वामीनाथ, अपना आर के छोटा जाति छे, जेले कि अपना दरवाजा पर कोई साधु संत नहीं आवे है। आइ परम पिता परमेश्वर खुद अपना दरवाजा लागे छो, चल के एलो ये। पहले जाके दरवाजा पर देखबै तब ते स्वामी। ठीक छे, चलियो। ए चालू चालू ये स्वामीना। ए चाल चाल ये स्वामीना। पिया हुआ जइबै हे अपनो गिरही हे भव आ। सब सीताराम। हे हमारा ले नजरिया स्वामीना दिया हुआ परल हे दीपा ये रहे है परल नजरिया। हरे हरे। परल हे बाबू सब गुरु ये बाबा पार। परल नजरिया जे परल नजरिया जे हो मुनि बाबा महात्मा हो अपल बाबा बीता हे। पारा हे। प्रणाम बाबा। प्रणाम बाबा। खूब खुश रहो हरि शिवा। महाराज। जय हो। आहा। आज बहुत दिन के बाद दुखिया के दरवाजा लिए गुरुदेव। हरि शिवा। हाँ महाराज। अपने के दरवाजा पर हम आयल छे मुनि महात्मा। हाँ गुरुदेव। अपने के दरवाजा पर हम भोजन करबै। बाबा। हाँ हाँ। यदि अपने हरिदास के दरवाजा चल के लिए ये त अपने आदेश करियो बाबा, भोजन की करबै। हरि शिवा। हाँ गुरुदेव। हमरा 7 दिन 7 रात बटिये में बीत गेलै या। हाँ महाराज। अहाँ के दुआर पर 7वीं 8वीं में अयलू या। हाँ गुरुदेव। आइ हमर पारण छियै, अहाँ जल्दी हमर भोजन के व्यवस्था करू। महाराज। हाँ हाँ। अपने जो रास्ता चललिए त अपने पता नहीं करिए कि दरवाजा किनकर छियै। हाँ? हरि शिवा। बाबा। हाँ हाँ। हम जात का धर्म जाति डोम से सरकार। ओ हरि शिवा। हाँ गुरुदेव। जात और पात नहीं माने छे, जे दिल से भगवान के भजे छे जरूर ओकरा दरवाजा पाबै छे। हम अहाँके बाबा। हाँ हाँ। अपने देखे में ज्योतिष के पंडित लागे छे गुरुदेव। हाँ? हम जाति का धर्म जाति डोम से सरकार, अगर अपने भोजन करना छे तो आदेश करियो भोजन की करबै। पटना नगर में 12 वरण बसैये, अपने जिनका दरवाजा पर भोजन करबै अपने के करा देबै बाबा। हरि शिवा। हाँ गुरुदेव। हम अहाँ के दरवाजा पे आयल छियै। बाबा। हाँ हाँ। हमरा दरवाजा पर अपने भोजन करबै? एकदम अहाँ के द्वार पर भोजन करबै। ठीक छे बाबा, अपने आदेश करियो कि भोजन की करबै सरकार। हरि शिवा। हाँ गुरुदेव। हम तऽ अहाँ के दरवाजा पर जरूर भोजन करबै। हाँ महाराज। जब तक अहाँ सत्य नहीं करबै तब तक अहाँ के दरवाजा पर हम भोजन नहीं करबै। गुरुदेव। महाराज। अरे गुरु चेला में की सत्य होइए गुरुदेव? हरि शिवा। हाँ महाराज। अहाँ हमरा भोजन के हम आदेश करबै, अहाँ पीछे जेबै तब? नहीं नहीं महाराज, हरिदास के मुख से जे वचन निकले हाँ? वापस नहीं आवे छे गुरुदेव। हरि सेवा। सेवा। हाँ, महाराज। रामचरित्र मानस जी में हाँ। वचन के साथ की लिखल के बाबा? की की भए गेलै या? की भेलै ये? कल के प्रभु कुल रीत सदा चलिया ई जान जाए पर वचन न जाए। अहाँ हमरा से वचन करबै तब न हमर भोजन के सामान देबै। महाराज, अपने जे बाणी निकाल लिए गुरुदेव। आहा, जय हो। हरिदास अपने के कहिए कि हरिदास रामचरित्र मानस के डेली पाठ करे छी गुरुदेव। हाँ? अच्छा। और रामचरित्र मानस में लिखल खेने गोस्वामी जी की लिखल के ये? कि निर्मल मन जन सो मोहि पावा, असिर दुर्लभ सब ग्रंथ ही गावा। ओ हरि सेवा। हाँ महाराज। अपने भोजन करबै कि सत्संग सुनेबै? महाराज। हाँ हाँ। अपने के कहै छै अपने आदेश करियो, अपने के भोजन करेबै बाबा। अहाँ जब तक सत्य नहीं करबै तब तक हम भोजन के आदेश नहीं कर सकै छियै। हरिनिया। हाँ। हाँ स्वामी। बड़ी मारवी बात ये कि सत्य अपना दरवाजा पर के भोजन मांगैया, भोजन के साथ में कहिया हरि हरिदास पहले सत कर तकर बाद भोजन मांगबा। स्वामी। हाँ हरिनिया। जल्दी से सत्कार्य नहीं तो भूखल बाबा छे दोसर दरवाजा छे। ठीक छे हरिनिया, सत क्या लहो। आ ये का साता करिया महात्मा। आहो एक साता करिया महात्मा। आहो दोसर साता करिया महात्मा। आहो दोसर साता करिया महात्मा। आहो तेसर साता करिया महात्मा। तोहर साता हो राम। आहो तेसर साता करिया हो बाबा तोरे साथ। तोहरा से छल महात्मा। आहो तोहरा सा छलन गुरु देव। आहो तारा कई में बासा होई तई। आहो नरखनी में बासा होई आहो तोहरा से छल हो कर्म नरक होई तई बा आसमान हो राम। किया हो गुरुदेव। अत तोहा हो कर्म नरक होई तई बा सन हो। हरि सेवक। महाराज अपना के संग साथ हरिदास सब कैनल के गुरुदेव अपने आदेश करियो, भोजन की करबै सरकार। हरि सेवक। हाँ महाराज। अपने भोजन करेबै ना? जरूर अवश्य भोजन करबै गुरुदेव। पीछा में न हटबा। महाराज जब अपने से सत कह लिए गुरुदेव तो हरिदास पीछा नहीं भय सकते महाराज। देखियो हरि सेवक। हाँ गुरुदेव। अहाँ के एगो हम बात कहै छी। हाँ सरकार। रामचरित्र मानस में अहाँ पढ़ै छियै, रोज पढ़ै छियै, तऽ रोज अहाँ तऽ जानै हेबै। हाँ बाबा बोलियो। कल के चीट कूट के घाट पे रहे संत के भीड़, चीट कूट के घाट पे रहे संत के भीड़, आ तुलसीदास चंदन रगड़े तिलक करे रघुबीर। ठीक कहलिए सरकार, अपने संत छियै, अपने निर्मल छियै, अपने कोमल छियै, अपने बाबा अपने सिर्फ आदेश करियो भोजन की करना है सरकार। अहाँ अपने भोजन कराबै लए चाहै छियै ने, तऽ हम भोजन कहै छी, अहाँ भोजन की करबै? हाँ बाबा। हम मधु मांस भोजन करेबै हरि सभा। गुरुदेव। हाँ हाँ। ऐ संसार में बहुत एहन संत के देखलिए बाबा, लेकिन मधुमांस के भोजन करैत नहीं देखलिए बाबा। अपने भोजन करेबै कि नहीं करेबै? महाराज अपना हरिदास के साथ वो काम कर दिलिए है कि रामचरित्र मानस में लिखलखिन गोस्वामी जी कि कारण कवन नाथ मोह मारा वाली बैरी सुग्रीव प्यारा। ओ हरि सभा। महाराज आय यहाँ ठीक हुआ काम का दलिया जे भगवान और बाली के बीच के बात रहे सरकार, आय अपने हरिदास के साथ वो काम का दलिया कि अपने आय तक संत के नहीं देखलिए मधुमांस के भोजन करे। हरि सेवा। हाँ गुरुदेव। अपने के दरवाजा पर राम राम करके हम प्राण तेज दे महाराज, लेकिन अहाँ के दरवाजा पर भोजन करके हम जाए। घोलट के मर जेबै बाबा, घोलट के। बाबा। हाँ हाँ। ठीक छे बाबा, अगर अपने मधुमांस के भोजन करबै हाँ? तो तब तक हरिदास के टुटली मरैया में आराम करियो, अपना के भोजन के सामग्री तैयार कर रहल छे गुरुदेव। ठीक छे, जल्दी करो। ठीक छे हरिदास। महावीर जी अपन काम बनता, हरि सेवक बाजार बाजार भटकता। चलो हरि सेवक चलो। हरिनिया हरिनिया हाँ स्वामी। आय अपना दरवाजा दरवाजा पर संत के मधुमांस के भोजन मांगलकै। से नहीं तो चलो चलो सूजागंज बाजार में अमला कमला दोनों है खस्सी मार के मांस बेचैये, जल्दी से चलो मांस ला के बाबा के भोजन करा दिए। जल्दी से चलो बाबा जल्दी से। स्वामीनाथ हाँ? हाँ हरिनिया। खसी पठा के मांस के मधु मांस नहीं कहल जाइए स्वामी। हरिनिया एक बात कहै छी, अपने आगा से बात करने छेवल करियो। चलू चलू जल्दी से ला के भोजन करा दिए, नहीं तो बाबा भूखल अपना दरवाजा से चल जेतो। ठीक छे चलू स्वामी। ठीक छे हरिनिया। अत चालियो ये ये चालियो ये चालियो ये हरिनिया। श्रोता हो ये यो जाई भैया सूजा गांजा ए बजा। श्रोता बंधु अपने सब जे भागल छियै मेन सीन बचले छे जेमे कि हरिया बाबू बेटा के मारते और धर्मराज बाबा के भोजन करते। तनिए टा बचल छे से में तो सबको देखियो कि बेटा के केना मारैये। जाहो स्वामीनाथ। हाँ हरिनिया। सूजागंज बाजार के हटिया ए उदास भ्याम लागैये स्वामी। बात ठीक कहै छो हरिनिया। लागै आइ सूजागंज बाजार में सवेरे दुकान लगा के भागि गेलो। ए स्वामी। हाँ हरिनिया। आवाज लगाबो देखो सूजागंज बाजार में एलमा केलमा कतो ये कि नहीं। छो एलमा कलमा हो कने गेले छो एलमा कलमा हो के छियते बड़ी रात काला करे छौ। आए भाईजी तू हमर आवाज नहीं पहचाने छो। ए हो भैया ठंडी जे एले ने हम आवाजे पहचाने ला भूल गेलिए। भाईजी हे हो हमरे नाम हरिदास छे गुरुदेव। हरिदास? हाँ हाँ भैया। हमर ते हर ठंडी में सब गेले सुते ला, तू ई बाजार में की करे ला ये? भाईजी जरूरी है लाके की सूजागंज बाजार आवे पड़ले भैया। ये हो भैया। हाँ से तोरा कोन जरूरी लाग गेलो? क्या तोरा हां हमरा दरवाजा पर कोई अभियागा पर आबि गेले भैया। त कथी लेबै भैया? एलमा कलमा दोनों भाई खस्सी मार के मांस बेचे रहे। खस्सी वाला? हाँ भाईजी। वएह ना जे मांस काट के बेचे छै? हाँ भैया। मर देने तम अभी जे गेट लाद गेले वएह संग में चलि गेलो। हां चलि गेले हो? अभी तुरंते गेले आयल है गेले हले। कने गेले हो? देखल हो अरे खस्सी के नहीं जा रहे तैयो खींचने जा रहल छै। कने गेले हो? ए हो हो लागै छ बकरी के घिचले घिचले जा रहल हरिनिया। हे हो बेच हे बे बला हे लके चल गेले हो। हे बे ए हो अब नहीं सुनता हूँ। आय हरिनिया आप की करभो? आब जा अमला कमला दोनों भाई दुकान दौड़ी उठा कर चल गेलो। आब जात पटना नगरी में नहीं बचते। हरिणिया एक बात कहै छी। कौन बात? अगर बात का मान गेल हो तो तुरंत भोजन करा देबे। कौन बात स्वामी? चलो चलो नदी तालाब में देखलिए एक लाश मचल जा रहे हरिणिया। चलो चलो अच्छा अच्छा मान तलाश लेबे आ बाबा के भोजन करा देबे। ठीक छै चलू स्वामी। हरिणिया जल्दी से ना चलो। चलो। आता भागा ले हो बाबू सबले भागा ले हो भागा ले। हे हो चाला लैया से बाग जी। हे हो चला लैया दादिया हो से किनारा। श्रोता भगवान यो बाबू सबले का हो भापा। हे हो धापैये से बाकिया। हे हो धापैये तो सारो हो चालिए हे हो स्वामीना ए नदी तालाब के पास स्वामी ए हे कतौ नहीं देखियै की कहलू? कतौ लहास के उद्देश्य नहीं देखिए स्वामी। हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। ए नदी किनारे में कतौ लहास के उद्देश्य नहीं देखिए। हरिणिया ए चलो चलो जरूर खोज लेबे। हरिणिया। हाँ स्वामी। नजर दौड़ा के देखो जे कहीं लाश छै कि नहीं छै। हैं? की न कहै छी गुरु आहि रे बाप। हरिणिया। ए की छै स्वामी? ए कोना के करै छौ? कथी छी? अरे बाप, ई तऽ सोझे लाग छै कर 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 करै छै। हरिणिया। स्वामी। हैं? मरण तो नहीं है स्वामी। ए की न ठनकै छै? स्वामी। हाँ हरिणिया। गुरुर की करे? की न हुर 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 करै छै? स्वामी देखियो तो जितना बाप रे बाप, ई तऽ लागै छै की हे मार्किन के टुकड़ा तोड़ में दए देलकै। जिंदा त नहीं छै रे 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 लोग गेले सुते ले, तू सुतले ना बे रे। अरे बाप अरे, जो नाम लागन सुतिया है रे। अरे हे बढ़िया ना, क्या कर छे कचे ढुंग। हे रे, सुतले सुतले पेट बाहर गेलो, जो न रे। अरे हे रे, अरे पूरी खेली रे। अरे मरे, अरे आठ कुआं नहीं रहो, खा के मर गेली रे। अरे नहीं किया छै। काना किया छी? कोन विपत पड़लो रे? मेरे बाप पर लो कुत्ता रे। अरे अरे, वंश में काने वाला कोई नहीं रहो रे, हैं? अरे मरलो में काने छी। ए की छे, कफन छिए? नहीं हो, वएह पिन का मरि गेलै, कफन तऽ पेट में बान्हल छै। अच्छा, एक काम कहै छ, एनुका लोग सब केहन छै? हाँ? ई कपड़ा खोल देतिए, कफन एतऽ तक दे देतिए, हैं? अरे निया, जल्दी से काटी लाबू, एकर मांस तलाइ लै छियै। जल्दी से काटो, जल्दी से, नहीं तब गुरु बाबा भाग जेतो। हमी काटि दै। ए ए हे। तू तो जेना करै छो ने, भोटी आर निकल जेते है। एतऽ से। हाँ। ए, बात के मानो नहीं। आबू, काटू साहब। आ अत काटियौ ये। ए हे, ए ए, भागा रहो। ओ बाबू, आप कहियो न करबै ना ए हो। ए हो, भागा लो, ए भागा भागा भागा। ए हे हे। ए हो दादा, ए हो, ए हो, गोर लागै छै। ओ ए हो दादा, ए हो, ए हो, ओ बाबा, ए ओ बाबा, दादा, ए हो, गोर लागै छै। ओ बाबा। हे हे। ओ बाबा, ए बाबा। ओ बाबा, रुको ने। ए ओ बाबा, ओ बाबा, बाबू ने काटवायो। ओ बाबा, ओ बाबा, ओ बाबा, ओ बाबा, ओ बाबा। अरे भाई, ओ बीच खींचे जाए। ओ ए ओ बाबा, ए ओ, हम काट छियै गो। ए ओ बाबा, ए ओ बाबा, ओ बाबा, बाबा, ए गोर लागे छै। ए हो, ए हो, गोर लागे छै। ए ओ बाबा।